संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के नया व्लॉग में स्वागत हे। अउ मैं अभी बैग सिलने वाला हवं, तो देखात हवं यहाँ। ये हरे कपड़ा देख सकत हव, ये कपड़ा का मैं बैग सिलहूँ। रुक, अच्छा फैला देखात हवं, कतका बड़े कपड़ा तेला। ठीक है, कपड़ा फैला देखात हवं, ठीक है। ये दे भाई, बाद में फिर तुमन सिले सुला देखा दे है, और इसे के देखा, कपड़ा देख रहा, अभी कटिंग करके सिले था, तो सिले के बाद कपड़ा देखाहूँ पूरा अच्छा से। अभी अंदाजे सिलहूँ, बहुत दिन बाद सिलात हवं यहाँ। बड़े जान सिलबे। हाँ, बड़े जान सिले कहाँ से मोक्ष आ जाए, ताकि गाँव जाबो तब बड़े कना कपड़ा पकड़ के जाते। ये है ना, हाथ वाला कैमरा रहा, देख ना का करत हे। अभी केक ला खाइस हे अउ दही खाए बर नहीं, फेर कटोरी निकालत हवय। खबड़ा हट रहा, अभी रोवत रहिस हवय केक बर। अरे, ला बड़े वाला। अरे बेचारा हा, मीठा मत खा त खट्टा मत खा, के जूठा जूठा खवावत तेला। इतना हरामी ना मोक्ष है, हवे नहीं? चल जल्दी बैठ, एक कान सिलबे तहन फेर। हाँ, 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 ले सिलात हवं, गाली देवत हे। अब ए हरे अस्तर, इही लगाहूँ अभी। हमें लगाहूँ रे, इही में। तो संगवारी हो, मैं गे रहेंव चौरा से रना लाए बर, रना ला फिल्म धर के ला हवं। तब तक एला सिर्फ बिठार न सिले बर। मोला अच्छा से सिले रही है। बतात हवं। तो ए हरे रना रे दे। इसने थे दे। चैन में लगाना है, चैन में लगाहूँ। तो बेल्ट मन माढ़े हवे भाई। बेल्ट चलते दे। बेल्ट मन हो गए। अब जब सिलते हैं तब देखात हवं। तो संगवारी बैग सिला गए, देखा देबो कतका बड़े हे। बैग में बैग के ओकर बाप देख बोरी असन बन गए हे। यही बड़े सिले, बड़े सिलबे की तो बड़े जान सिले हवं। पूरा झन के जाही ना वो। सबको झन के धरा जाही। नाप तो कतका हे, क्या लंबाई इसी के? अरे दादा रे, रुक जाए। ठीक है, वो वाले दिखाओ भी कपड़ा कितना बड़ बचिस तेला। तो देखियो आप मन, हाँ, हमर बैग सिले तेला बड़े जान हवय। अब्बड़ दिन के चिल्लात रहिस हे बैग सिले के, त बड़े जान सिले हवं, ताकि देखिए वो सिला तो है, एकर बर खोल सिला थे गद्दा बर, इधर गद्दा बर फोम हरे, एकर बर खोल सिला थे, नारा बनावत हे। त हमने ये लगाबो, बस छत में ये जठाबो, हवा खाबो छत में, तो बैठे बर थोड़ा। तो बैग कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। मोला आ जाथे भाई बैग सिले बर। सिलवाए बर मत आहू, वो आहू कहाँ सिलवाए बर, सिलवाए बर मत आहू। मैं काकरो बर नहीं सिलूँ, मजबूरी रहिस त कहती अपन घर के हरे त सिल दे हवं। मोला अच्छा लगथे मशीन बैठे बर, मशीन बैठे बर मोला अच्छा लगथे वो। मैं सिल दूँ लालू। तें सिल डरबे। ले सिलबे। अब ये हरे मशीन उठान, अउ एक ठो मशीन। तो मैं सिलहूँ कहात हवं हा, लेकिन रेट ला बता दे रहा, के रुपये लेबे तेला। कपड़ा काकर हरे, रेट ला मैं बताहूँ, हैं? 200-250 ले ले लो। कपड़ा ओकरे रही, पूरा सामान देही। 200-250 में कहाँ बेल्ट लगही, रनर लगही, चैन लगही। मैं नहीं जाना भैया, के रुपये लेही तेला। 200-250 लूँ कहात हे। ते रनर वनर चैन में लाल लगही। बेल्ट कतका महंगा हे? मिलही त मिलही बेल्ट हे। नहीं तो कपड़ा के बेल्ट बना के डाल देबो हमन ह इसे। इसे। तो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोला देवी दा। हाँ, 10 ठो नारा बना दे, पाँच ठो नीचे, पाँच ठो नीचे डाल दे। हाँ, तो रखत हूँ।